नलके आए थे ना पाणी भरया, अर देख ले टोपा धोण की कही थी, ना टोपा धोवे, अर आग लाग रही उनका ब्याणी जाण की। गधी बड़ी ठाण में अर सोनीपत का भाड़ा, अर वो गई तीन्नू मन्ने दिखा सै। मन्ने देखण दे, गई के रपिये रपिये काढ लेगी होगी। देखूं सूं कड़े तक के करके लेगी के, वो दिखदी कोनी। मेरे ले तो ना काढ लेगी सै, इब्बे ल्याई थी मैं तो, लॉकर खुला ही पड़या सै, अर मैं ल्याई थी इब्बे, इब्बे आज ए ल्याई थी। मोदी वाला भाई, वो छोरा मिल गया था अर लेगी दिखा काढ के, लेगी काढ के, तीन्नू गई। अर गई दिखे, पीसे तो लेगी मेरे पिलसन आले काढ के। कोनी इसमें, मन्ने जाके देखण दे, तीन्नू लिकड़गी। बस वो ही रपिये थे घर नै, अर वो ही लेगी। टम्पू पा होगी वो, इब सी तो भाज के देखूं, लेगी। सारा न्यू का न्यू बटुआ लेगी। वो तो दुकान पर बैठा करे सै, टम्पू ले जागा कौन है? खड़ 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 हो तो री सै, बैठ ली दिखा हर। हाय। हाँ माँ। कड़ै जाओ सो? ब्याणी जावां हां। क्यां तै? सामान ल्यावांगे म्हारा। रुपये तो एक भी कोनी। सै क्यों कोनी? उठवा रहा मोनी, दिवा देगा हमने। मोनी पर रुपये धरे सै? ब्याणी बुलाए हैं उनने हम। नीचे उतरो। के है माँ? चला दूंगी। एक के लग गया तो मुंह पर सपोड़। तो माँ लियाण देख एक। नहीं लो। पहली तो मैं थारी आज रिमांड लूंगी अच्छी। आंगली भी आ गई माँ मेरी तो टम्पू में। और तब इसका गेली होली। दोनों आ गए। अरे माँ बाजा, ए, बोलिए ना बेबे। आज छोरा ना जाण दो और चलो भीतर। आज मैं बताऊंगी तमने तीनुआं ने, थारी अच्छी देखिए, रिमांड नहीं बुलवाऊं तो। तमने बड़ी आग लगाई सै इस ढूंढ के। तमने बड़ी तीनू एक हो री सो तमी। मेरा सांस चढ़ गए, अर ये तीनू एकली मन्ने ना पीट के रख दे। अर इनने जुल्म पाड़ दिया, बैठण दे मन्ने। ना वो छोरा आया, वो भी तो कोनी आया, इनका बेरा सै के। मारण लाग जाए ये तीनू। वो छोरा आ जा तो भी उनने बता तो दूं, अरे इसे इसे जुल्म पाड़ा भाई। क्या हो गया? देख, सांस तो न्यारा चढ़ रहा सै। क्यों? के बात होगी? इतना बड़ा जुल्म करया सै। के? पिलसन ल्याई थी। हैं? काढ लेगी। सांस चढ़ गया मेरा आज। टेम्पू में तो तार के ले आई सूं। ये चोखा वो आया कोनी टेम्पू वाला, वो दुकान में जा रहा था सज्जन। ये तीनों भाई टेम्पू में बैठ ली थी। माँ, बात इसी सै, रुपया तो इसा कोनी गोज में, ठीक है, और चाल पड़े हैं, तेरी पिलसन लेगी के? हाँ, लेगी बेटा, काढ के। तो पक्का वो ब्याणी जाण का प्रोग्राम था उनका। हाँ, तीनों। ठीक है। भाई, मन्ने नहीं बेरा वो के ल्याण जा सै। और तीनों एक सी हो रही सै। मैं बताऊं, उन पर पड़ा है अड़ोसी पड़ोसिया का ऊपर प्रभाव, ठीक है, वो जा सै ना पड़ोस आली, हाँ। उनकी देखम देख, इन्हें तो न्यू सोच ली, चलो थमी भी, ठीक है, रुपया आओ कटता है। अरे एक बात न्यू सुन ले न मेरी, कपड़े भी वही पहर रही सै, अर तावली सी काढ के बटुआ अलमारी में तै। हाँ। और जा बैठी टेम्पू में, ये तो चोखा वो टेम्पू वाला आया कोनी। सज्जन वाला टेम्पू में है? हाँ, ये तो आया कोनी वो, ये तो लुकी बैठी थी। और मन्ने तो भाई झूठ बोलूं कोनी, एक एक फूकणी दी फिर। माँ, चाले कर दिए ना तो ना समझानी पड़ेंगी और इनका झाड़ा लगाना पड़ेगा। अब मेरे बड़ में आवे सी ये तीन। बड़ में कोनी, तू ध्यान तै रहिए, ठीक सै, तीनों होके कदे बोच ले तने। बोच भी ले, जिदे सांस चढ़ गया, हाँ। भीतर बड़ गई थी मैं। बुढ़ापा का मैं थोड़ा घणा भी मार दिया तो मत बेरा है के हो जाएगा। न्यू तो मैं तावली सी बलमान आली कोनी, इनके एक एक हाथ गई सै ये तीनों। हाँ, तो इनने है ना दबा के ही रखा कर, नहीं तो ये तो इनने समझाया करो तुम भी। मैं जाऊं, मैं हाँ। मैं बुझूं, देखा, कड़े तो माँ के रुपये लेके जाओ थी, हाँ। के काम था तुमने? रुपये कितने थे रे? रुपये 3000 ले आई थी बे। अच्छा, वो नुक्के के नु ले तीनों ने बोली 1000 1000 ले लेंगे। वो तीनों भाई, दादी राम राम। राम राम। और भाई, ठीक है भाई? और बता, क्यूकर आणा होया? भाई, बेरा के बात थी यार, जुकर अपना भाई घर आली पहले मोनी भाई की बहू ने पी लिए थे यार ब्याज पे। अच्छा। तो मैं उन खातर आया था भाई, कर दो फिर, के करोगे भाई उनका यार? आए माँ, हाँ? ये क्यों होया? क्या हो गया? 20,000 रुपये ले रखी, बताउण लाग रहा सिन्नू। हाँ बेटा। और दादी, जब वो तो आया बहू ने तेरे धोरे भी जा लिए। और दादी? जुल्म ए पाड़ दिए। माँ, यो तो कसूता काम कर दिया, 3000 तेरे काढ लिए और 20,000 रुपये ले रखे, बताण लाग रहा। भाई, कद लिए थे सिन्नू? भाई, मेरे हिसाब से तो 5-6 महीने हो गए, बाकी यार नाम तो लिया 3-4 महीना का। यो तो माँ, कबाड़ा कर दिया भाई इनने तो। जुलम पाड़ दिए इन लुगाइयां ने। जुलम कोनी, जमा धर ठा दिया सारा सौदा। ये मैं दिखा ले लागे ना, उरे तै लिकड़ेगी तीनू ए। तू नू तो बता, 20,000 आवेंगे कड़े तै इबे? देख लो भाई, बात बूतचीत करके बता दियो भाई, क्यूकर के करोगे भाई? कोई बात कोनी भाई, तेरे भी करांगे ले, ठीक सै, किमे बात कोनी। चल ठीक है भाई, फिर मैं चालूं है। ठीक है दादी, राम राम दादी। राम राम भाई। इन लुगाइयां ने जुलम घाल दिए जम्मा। अरे तो ये भी, ये 20,000 रुपये कड़े तै देंगे, नू तो बता। या तेरी पिलसण आवै सै, मैं को काम धंधा लाग रहा ना अपने खेत क्यार का करां, बता रुपये कड़े तै भरांगे? इनने सै ने माफड़ खाने का सिखा दिया किसे ने। अक खाओ और उड़ाओ और तमने पावै जुकर ल्यो। आखिरी यो घर बेच बाच के ये किते जाण नै हो रही सै। ना। या ए बात सै। ऊपर का पाणी जा लिया तो घणा जा लिया। इसे जुल्म करया करे के लुगाई, मर्द ने नहीं बूझे, और वो लुगाई आपे रपिये लिया, फिर 6-6 महीने हो जा, घर ने जिक्र कोन करे। बता, कै दिन की बात होगी। या बात सै के कोई? ना तन्ने बेरा, ना मन्ने बेरा। ये करे के सै? ये न्यूने ना, करण आला तो सरकार का ना सै। ये लाग्गे मन्ने गाम गूम और करे। पट्टे पट्टे लगाण लागी है तीनू। नू ही करे हैं। इनके ना कोई घर ना चीज आवे, उसका बेरा पाट्टा का अपन या चीज आई सै कि भाई आड़े रुपये खर्चे होंगे। इनकी एक बात और ही सर किसे ने सिखा सा बका राखी सै ये, और इस ढूंढ ने उजाड़ के जागी ये, देख नू ही सै बात माँ। और किमे इलाज हो तो कर ल्यो। के इलाज कराएं? इब उस छोरा के 20,000 बता, 20,000 थोड़े हो सके, मन्ने तो चक्कर आण ने हो रहा सै। एक बार मैं बूझूं हूँ उनते। तो बूझ उनने, बूझ। ठीक है। हाँ, झूठ बोले तो सच्ची। मैं बताऊंगा उनने। फुकड़ी लागी। मेरी आँख, मेरे भी लागी। आँख वाली फंस गई। और वे शुक्र रुपये कोन पाए माँ ने दी। और इब आओगी, चेक भी करेगी रुपया ना? पूरे 3,000 सै। गेर तो नहीं आई कदे? ना, रुपये तो कोन गेरे, मैं मुट्ठी में लेके बाज आई। बेरा खा के धर दे ना उल्टे उल्टे। धर दे, अपना नाम। बेरा तो, नाम की बेरा तो लागे लिया, देख गिर। कह देंगे, माँ ने दिखे कोनी, अंधेरे में उठे धरे थे, आप बच जाओगे नहीं तो। नाम आ जाएगा नहीं तो, बेटा ने और सिखा देगी फिर। कसूती बुड्ढी सै, ब्याह देख किसा भाजी है गैल पकड़ के। और नू कह देना है कि मैं काम की नू कही, मेरे को वो टेम्पो वाला ही खराब सै, टाइम पे आया है कोनी। या भी शुक्र है, आया कोनी, जरा मत तार लेंदी, फिर के कर लेंदी? वहां मत किसा तार लेंदी, टेम्पो चाल पड़ता तो कितनी देर हो गई बैठा है। टेम्पो वाला आ जांदा, और आपा बैठी रहंदी, और जीप तारती हाथ पकड़ के फेर। मैंने नहीं कही थी, मैं थोड़ी सी पहले निकल ले, थमने वार कर दी रुपये काढण में, पहले काढ लेंदी तो पक्का देख पहुंच लेंदे। धक्के खांदे। फिर बुड्ढी ने धरे पाछे है, जो पहले सवेरे बखत ते ल्याई थी पिलसण, धर देवर तो पक्का देख। जी ना कलेश करे, पक्का सिखाओ जी। अरे कलेश तो देखे जाओ, पर साड़ी अभी ना रह गई। इवा तो लिया ही बेबी तो। ए तो साड़ियां थोड़ी बंधवावे तम, साड़ी आज जा। सकरात पर बांध लेंदे बावली और। मेरा है, वो गाली पर कंधा मांग ली, देकर नुकर के बैठ जी, सुनी होए। मारा रहते अपने। पिलसण तो 15 दिन फिर लिया होगी। इब कल्याणी है, साड़ी तो बेबी आला वर्गी साड़ी तो पहले आवांगे। जाने। बेबे, वा तो मोटे रुपये उस पर तो वा ले तीसरे दिन बहनी जाई रहे है। ए, वा सासू काढ के ले जा है। तीसरे दिन वा बहनी जाई रहे है। वाह। और अपन को जान। अपन तो सासू बेबे कसूती मिल रही है अपनी, तो आज टेम्पो में तार ले आई, तो आगे क्यूकर जाण देगी? उस तो हमें बिना बताई लुक के चलना पड़ेगा। गांव भेज दे, गांव भेज दे, नहीं करना पड़ेगा। झूठा फोन मिला के दे इनका, मामा तक, मामा आके ले जाओ इसने। एक आध दिन खातर फिर चल दे, फिर चलांगे बयानी, जब बढ़िया बढ़िया चीज ले आवांगे। को लेकर जाने। अब मैं तुम सोचो समोसे खा आंदी, कै दिन हो गए खाण ने भी कोन दे। अरे खाण की, बनाण भी कोन दे घर ने। ऐसे फिर बेटे हो जे माँ के एज ले, उसने सबकी में माँ का तो खूब है, पर इतनी तो नहीं। की भी छाती दर्द ले जाकर बना रखा, फिर भी माँ ने इतनी कंजूसपणा दिखा दी कती। ये पहले के जमाने की लुगाई करया करती, बुड्ढी की या आदत सै ना जावा कदे। मन तो जाणी मैं थमने देख के सुधर जाएगी, आई भी कोनी सुधरी, इसके तो ये तमाशे। अबे बच लियो, कदे भी कदा वे ना मारते अपन। और मेरी फूकनी भी लग दुखा। फूकनी कोन देखे, चा मांगन। और कसूती ना बना। ये बुझला इसी चाय पियाऊंगी। बना तो। फूकनी मारी इसी चाय पियाऊंगी। देवे ना, नु कन लगते दो दे। जब नु मारे तो दो दे। और बेटे आओ जब कर दे, नु हो जाएगा, नहीं कोई सा कोनी जब तमाशे कर दे बुड्ढी गल खूब। चा बनाओ ने और मांग। देख आओ जो थोड़ी ऊपर खिंड। हाँ, नु कर दे, नु मन नहीं मेरा, माँ खिंड गई थी। तीनों जनिया ने भी यो काम करना पड़ेगा, माँ गल नु तो कोनी मानना, माँ तो या इसका के लिए पकड़ांगे, जिब्बे सुधरेगी। हाँ, इनकी धर दे, अरे दे, उठे धर दे चचा के, और वो आ गया ना बटना बेटा, जितना कली आएगा, जीना आराम कर देगा। चलो अपना अपना काम ला दे। कड़ै गई? तमी माँ के 3,000 भी काढ ले गए, हैं, और रही कोई वो 20,000 रुपये मोनी वाली बहू ने ले रखे। किसे 20,000 का ना, मेरा 20,000 का। 20,000 का बेरा है कोनी? मन्ने ना बेरा। मोनी वाली बहू ने सिन्नू की बहू पे घर ते ले आई सै वा, ठीक है? और 3 महीना का नाम लेके ले आई थी, 6 महीने होने हो रहे हैं, घर ना आया था। मैं तो घर ना आया था, और माँ बाहर ने बैठी थी, माँ ने बताई सै, ठीक है? और फिर गली गली सिन्नू आ गया। हमने ना बेरा इस बारे में। ल्याई, कद ना ल्याई, माँ के 3000 तो भाई हमने दिए थे, उसका तो बेरा है। अब बात, रुपये तो हमने चाहिए है। उस तै बूझ ले, रुपये चाहिए। क्यों लड़ाई कर राखी बेबे? न्यू कह है, लड्डू 20,000 रुपये लिया इसी वाली बहू पे। क्या के लिया जीजा? मन्ने के बेरा, 20,000 रुपये ले रखे उसने, ठीक है? वे तो अपने सिर पर चढ़ रहे, कहते माँ की चाल होगी। माँ की चाल क्यों होगी? उन्ने बुलाओ ना, उस तै बूझो ना। लड्डू। लड्डू ने। अरे वो तो ठीक से घर ना के कह के गया है, जब लोगां का जिक्र करता होगा तो वो। क्या हो गया? वो 20,000 रुपये ले लिए तन्ने? मन्ने कद ले लिए 20,000 रुपये? तो किसने ले लिए? वो आया था सिन्नू। तन्ने 20,000 रुपये लिए थे के? मन्ने कद ले लिए 20,000? छोटा मुंह कुकर कर लिया भी हो। बता दे बेबे, सच्चाई की है। सीनू घर ना आए थे वे? आए थे, ये कहने लग रहे, आए होंगे जब ये कह रहे हैं। तो लिए थे, मैं उसकी बहू पर तो लिए थे 20,000 रुपये, उनका घर ना गई थी मैं। तन्ने बताई भी कोनी। बताई क्यों कोनी? थार गए, थमने कोनी बेरा? इन तो बता दे, अरे कम तै कम। नहीं, हमने की बेरा? तन्ने तो दिन ब्याह के दिन कहे थे 3000 रुपये से, हम 3000 में ले आवांगे। तो मैंने न्यू ही सोची थी, मैं कल ये भी सामान ले आऊंगी, पर उस दिन काम में कोनी बना। माँ के तो तीन काढे भी काढे, और 20,000 रुपये बता, उस पर भी ले आई बैठी है। माँ के तो 3000 रुपये काढे काढे, और उस सिन्नू वाली बहू पर न्यारे लिए ही बता 20,000 रुपये। तन्ने बतानी थी बेबे, या बात तो। तै को बाहर न रह के। तो मन्ने के बेरा 20,000? तो तन्ने बेरा होना चाहिए, कड़े जा है, कड़े ना जा है। वो घर से बाहर में चली गई, 5-10 मिनट काम का बहाना, हमने तो बेरा कोनी कड़े गई, बता के भी ना गई। कद गई थी बेबे लेण, बता गई थी तुमने? या पानी लेण गई थी जी, करिया लोग जी चढ़ाइया में आ जाओ और चाल पड़ो अपना मुंह ठा के ने। किसे ने कही थी कि किसे को उधारे ले ले? ना, मैं खुद लेके आई थी। नहीं, इसने के बेरा, इसने के बेरा फलाने की बहू पर रुपये पाऊंगे और उस पर तो लिया जाके। किसे ने तो बोलो ये, किसे ने तो इस पर कही है, अब तू उधारे लेके लिया, सामान पाछा आप देओगे? तेरा हक बने है, बड़ी है इनमें। बड़ी सूं मैं तो पूछण लाग रही, बता दे भी किसे ने बड़ोई हो, किसे ने कही हो, उधारे। अरे वो रुपये सै कड़े वे? धरे हैं। तू बता तो दे, तेरे तो किसने कही थे उधारे लेके लिए, पाछा आप करके देओगे, या बात तो पाओगे, किसे ने तो कही है। उसके देने हैं। धरे हैं के बे? उसके सामने दिया हुआ, रुपये दे दिए, वो रुपये ले लिए। ठीक है? ले लूंगी मैं, धरे भी बता भी। किधर हैं? लेके तो कहीं मैं ले आई से, बता दी कोनी। हमारी बात सच्ची है। गधी पड़ी ठाण में, बोले सोनीपत। किससे ने कोनी कही थी, थम भी न्यू इसके सिर पर चढ़ रही हो। बिना कहे रुपये ले आवा कोनी किसे की बड़ोई में, बिना बताए जाओ कोनी कदे। ठीक से, रुपये ले लिए, मजा हो। ठीक है। चल, तन्ने भी हद कर दी घर की। रुपये संभाल ले के बेबे। संभाल रखे हैं, 16,500 बच रहे हैं। 3.5 बरत दिए। मन्ने एकली ने बरते, थम इसा नाम ले दिया चट जैसे उनका आगे भी आके इसने लिए हैं। तो के करा उनका आगे, तन्ने तो ना पता ही ना, सीनू की बहू पे ले आ रही, मैं कह रहा और किते ते ले आई होगी, मोनी वर्गन भेजी ना होगी, तो मन्ने भोली बन जाओ, मन्ने फंसा दो हर बार। तो भोली बन जा तू, मन्ने भी थी, किसी का नाम ले दे तो भी तन्ने नाम ना लिया, किसी ने कही थी कि तेरे ते लेने की, तू बोली कोनी, किसने कही थी, किसने ना कही थी। अच्छा, सारे जने मेरे तो पूछा, एकदम तो घबरा कोन जा आदमी। कोई बात ना, घबरा जा, माँ के पिलसन वाले धरे होगे 3000। धरे हैं। काढा तो कोनी, माँ पे मांगांगे नहीं तो फिर पहलड़ी बनेगी। और माँ पे मांग के कह देंगे कि माँ भी म्हारे पे गलती होगी, आगे तो देवा कोनी गे, रीत तो लिए ले। अबे 3000 माँ के मिला दे, 500 और किते तो करांगे, ओलो सोली जिस पे ल्याण जोगे भी कोनी है पातो। उन पे ले लिए 500 रुपये। देवांगे, दिखा दे देगी तो माँ। देवे, वे माँ का बेटा भी ना दे, उसते बेहतर का हो माँ वर्गा। वे देवर तो अपन ये काम क्या न करने पड़े थे। अब माँ तो बात करांगे, दिखा वे और मिला देंगे। ठीक से तो, और आगे तो पूछांगे तो थारा भी नाम लूंगी मैं, इबका तो बच गई तम। नाम कोनी लेना किसी का भी, क्यों घर में लड़ाई करवा, आपे सुलट लेंगे माँ तो बड़ो बड़ो के तीनों जनी। ठीक से। मैं तो डर भी तो लागा, कदे पहले की तरह मारण ना लाग जावे। सै तो बेकार माँ, मार के पाछा कोन देखे। चल देखा, माँ ने पूछा के करा के ना, हाँ? पीट दे दो ना। और के, वा भी कहती। हाँ। अब माँ धोरै चलना, कदे मारण माँ धोरै, मैं चाह बनाऊं थी, माँ धोरै। शानी ना बना, आगे न हो ले, गैल तू भी थी, कित पीछे ना हटे है, आगे न हो ले। चाल क्यों पिटवा? मैं आन दे जाके तने फिर। ले दूंगी, आगे न हो ले, तावड़ी हो जा। मारनी पड़ेगी, या क्या? आगे न हो ले तो। आ जाओ, आ जाओ। माँ तो बैठ। ए माँ। ए माँ। नीचे बैठ जा। क्यों मन खाओगी के? खेत खावा थे, नू क्या क्या खातर आई सो, के रींड होगी? किम्मे ना मानता। बतावा किस तै, पहले तो तुम सिर पे चढ़ गए। थम बेरा तो सही। हाँ, बताओ। माँ, 20,000 रुपया में रुपये कम हो रहे हैं, मिला दे थोड़े से। क्या के नाम के? माँ, 3,500 कम हो गए, उनमें तो बरते गए म्हारे पे। क्या, 20,000 क्या के हो गए? माँ, मिला दे 3,500। तमने वो करया के, क्या में बरते हैं? उनका तो ब्याज मांगे सै अगला, कड़े ते दे दूं मैं? 3000 तो उस दिन पहलड़े महीना आली काट के लेगी थी पिलसन, इब फेर आके बैठ गई, तीनों जनी बोल बाली। तम न्यू बताओ क्यां में बरते सै, के करया? पिलसन आले मिला दो। उस दिन तो काट के लेगी थी गेलड़े महीने की, अर इब फेर मिला दूं, मैं किसके जाऊं? धर दिए फेर माँ हमने। इब करे सै थोबड़िया ने मांगे। क्यां में बरते, क्यां में थे वो, मन्ने बताओ पहली। बरते हमने किते कोनी। धूंस उठा रखी सै, ल्याई कौन सी थी? 16,000 है, 16.5। ल्याई कौन सी थी? वो छोरा आया था। वा ल्याई थी। Our new कहा था, मैं तो ब्याज लूंगा। फिर क्या होगा, माँ ली। कौन पाड़ेगा ब्याज? थारा बाबू पाड़ेगा इब उसके ब्याज ने। माँ, ब्याज भी एक बार मिला दो, थमने मिलाना पड़ेगा। मैं मिला दूं, मने घणे मिले सै, मने 3000 पल्ली मिले सै, और उसने बाहर के फिर रही सो तीनू। मैं किसके जाऊंगी फेर? घणी मेरी सेवा पाणी करो सो, टोपा की कही थी मैं धो के सुखाइए, भाजी गई सै, पर ने पाणी तम भर दी ने और ने, थारे बहनी की आग लाग रही सै जाण की, मैं तमने बताण आली हो रही सूं इबे। तो हमने खर्चा कौन देगा, कौन देगा माँ के? कौन दे सै? थारा बाबू दे सै कमा के। बाबू ही देगा सारी उम्र, थारा इतना दे दिया दे, 3000 रुपये थम लियो पेंशन के, थारे बेटे किमे कमाओ, देओ किमे? मन्ने के बेरा, बुझ्या करो, कमाण घालो उनने। हाँ, मैं पूछ लिया, इसके 3000 ले जी, जिसका दर्द उठिया। हाँ, दर्द तो उठेगा। दर्द उठेगा, खर्चा दे दिया करता हमने। मैं के खां, खर्चा लेके देण लाग रही सूं, सारी चीज, सरफ, साबण, नून, मिर्च, चीनी। माँ, तिगने में डोले जावां के? बस ये तिगने तो तमने खराब करे सै, किसकी फसलें मारी सो? दो दिन हो गए, देखिए, साड़ी भी कोनी बदलते। फिर? कितना बदला है, कौन जी? मन्ने के एहसान सै इस बात का? ले तम भेजो कोनी, डर। मैं तो मेरी पीर ते लियाऊं सूं, एक आधी रुआ बांध लियूं सूं, थारी ढाल उड़ान दिखांदी कोनी मैं। नू उड़ाऊं खाऊं तो घर क्यूकर बसा रे? देख ली। पड़ोसन रोज की नई नई बांधे है। थम कह्या करो थारे बेट्या तै भी, किमे दे कमा के। हमने ये चुरान की क्या न वो कर रहे थे फिर हम। वैसे लड्डू रुपये करवा ले। थारी ये बात सै, एक बस लतड़े कोनी मिलदे, एक तो एक चढ़ दे हैं। रोज लुगाई ये ले सै, खो सै, उड़ा दे सै, न्यू कोनी। या बेबी देख, रोज बहनी जाई रहे। माँ, सारी पड़ोस में एक ते एक चढ़ती साड़ी बांध, हम तीनों ऐसी रह रही हाँ कि म्हारे आदमी थोड़े बहुत भी कोनी कमांदे। तो बांधे सै तो अगले लाग रहे सै, कमाओ सै, धमाओ सै, तेजपाल सै, वो अच्छा कमाओ सै, सूधा छोरा सै, एलने बेलने दां कमाओ सै, ल्या ल्या के दे सै। कोनी कमांदे, खेती में करे किमे तो पैदा आंदी होगी। खेतियां में आजकल इसी हो सै, तमने बेरा कोनी है। तो कमाओ बाहर जा रहे। तो उनकी कमाई कित जा है? म्हारा हाथ में तो एक भी रुपया कोनी, मेरा तो एक भी कोनी आया है। तो जिद्दे लिए सै 20,000 रुपये उस पर उधारे। जिद्दे लिए हैं, मन्ने जरूरत थी, मन्ने तो जिद लिए। तो उस ते भरवा ही ब्याज। अरे मैं किस पे भरवा, जिद मेरे हाथ में एक रुपया भी कोनी तो। तो मेरी छाती पे मूंग क्यों दला सो तीनों जनी? ना भरवाओ तो। तो थमने देने पड़ेंगे। माँ ने कौन समझावे, समझती तो कोनी बातां ने। समझू क्यूकर मैं, मन्ने मेरा घर चलाना दिखे सै। माँ, एक बार तो पूरे करो, इनने कितने तो करो। तमने बेरा सै खर्चा क्यूकर काढूं सूं सारा? बेरा सै के, तम तो कदे तनखा काढ ले जाओ सो, कदे उधारे ले लो सो, बहुते थारे तो हाथ चाल गए, ब्याणी कानी पां चाल गए थारे तो। ब्याणी कानी तो जावांगे, इसी बात तो कोनी, वे दो भी किमे ना किमे थारे खाते में गिरवान दे, तुम घर ने ले आओ तो कोनी। इबका और ले लिए तो, इबका तो ले लिए किसे पे 20,000 रुपये, फिर ये ले लेगी, इबका इसने लिए सै। मैं तो किस कदम ये खूब सै नहीं, ये बिकवा दियो। मैं तो किस कदम पर ले लूं, वो बात खेती की कमाई आवा थारी मुट्ठी में आ जा सै, मैं किस कदम पर ले लूं, इनके ऐसा बाहर पड़े थारे खाते में आ जाए, हम तो तीनों मुंह देखा हो रही हाँ। खाता मेरा आंदा नहीं, मेरी पिलसण मिले सै। तो म्हारे तो कोनी आंदे। अगले जोड़ दे होंगे, मन्ने के बेरा। इसे जोड़न का आग लगा दे, जो लुगाई तो दुख पावे, आप पुट्ठे माई जोड़। क्या तो पाओ तो भी दुख है। अच्छा, दो दिन दिन आ रे, खान सारी पड़ोसनी सी नई नई साड़ी बांधे, अर हमें दो दो तीन तीन दिन एक एक साड़ी में गुजारी जावां। वो पाड़ोसन बांधे सै तो अगली बांधे सै, अगले कमावे सै, तमी तालियां पे ले लो, लियो, मैं कमावे सै। ए, बेटे तो मुट्ठी के, और नाम नु हो जे, ले लो, ले लो, ले लो। हाँ, ले लिया कितना। अरे, एक रुपया दे कौन कोई सा। तम कर लो ना मुट्ठी में, तम करो। म्हारे क्या नो थे। बस तम ही थारे ये हो सै, उधारे ले लिए, ब्याज ने ले लिए। पिछली बार भी 1.5 लाख की सिरसम आई थी। खेती हम तमने तो खेती देगी, खेती में बचा के सै? 30,000 तो प्रदीप के दिए सै ट्रैक्टर के, हैं? और 15,000 की खाद आई थी, खाद में, बीज में, गेहूं हो सै, वो भैंस चर जा सै सारी। बता के बचा सै खेतिया में? कड़ तो दे दे तमने, खेती वाला देवा कड़ तै, तम तो कह दी, इतने की हुई सिरसम, वा सिरसम खेत में लाग जा सै उल्टी है, अर ई फेर आगे फेर लाग जाएगी। इब कमाई होगी आगे, वो फेर बांध भाड़ा में लाग जाएगी। और ना जचे तो चाल उस पे प्रदीप पे, कॉपी में इब भी लिखे पड़े सै। पूरे 30,000 रुपये ले गया प्रदीप। कोई बात ना माँ, ईब तो एक बार मिलाणे पड़ेंगे, 3500 मिला दे इनमें, ईब ये मिला के उनके पूरे कर दियो, ब्याज मिला दियो, आगे तो हम टाल कर देंगे। रुपये इनको, रुपये क्या देऊं मैं? ए माँ, बैठ जा ने। चीनी चाय पत्ती मेरा बैठ, बैठ, बैठ। ए माँ, बैठ जा ने। माँ, म्हारी गलती होगी, आगे तो हम इसा काम कोनी करां, एक बार बैठ जाओ तुम। बैठ तो जाओ। एक बार बस ये भी मिला दो, 3500 रुपये इनमें ब्याज मिला दो, आगे तो हम कदे कोनी लेवां किसे पे भी। ल्यो, दे दे इन्हें। हमें दे दियो, उसमें मिला के। मिला के और आगे इसे काम ना करिए। इब तो बहुत स्याणी हो री सो तम तीनों। बस माँ, म्हारै आगी समझ में, हम किसे की रीस कोनी करां, म्हारे घर में होगा ना, उसाए पहर लेंगे, उसाए खा लेंगे। आगी के ठिकाणा सी रे? बस माँ, इनमें साढ़े किसे की रीस ना करां, कोई कितना पहरो, चाहे कोई कितना शॉपिंग करके आओ, कोई ब्याहणी जाओ, हमने कोई मतलब कोनी। म्हारे पे जिसा होगा, हम उसा पहर लेंगे। ईब तो मैं जा सूं, अर आइंदे पाछे यो काम ना कर दियो। चीनी चाय पत्ती ल्याण जाऊं सूं, इतना भारा काम ना ठाइयो। वो तो साए कोन थारा रजाई दिखे ना, इसे पां पसारया करो। बोलो, किसे ने कही थी, बोलो, गधी पड़ी ठाण में, सोनीपत के भाड़े करे सै। हैं? वा कड़े तक करेगी, किमे ना होगा जद। ठीक सै माँ, कोनी करां।